एला त नवा साल के पार्टी में पहिनस, क्या गजब लगे कपड़ा ह। अब ए साल के पार्टी में पहिनते त तोर में फिट आबे नहीं करे, काबर कि तोर वजन बढ़ गे हे। मैं ना अपन वजन कम कर लूहूँ अउ नया साल के पार्टी में देखबे, मैं यही कपड़ा में ना एकदम फिट आहूँ, काबर कि प्लिक्स एसीवी के साथ 30 दिन के वेट लॉस चैलेंज मैं शुरू कर दे हूँ। अब वजन कम करना है तो कुछ तो मेहनत करे लगही ना। मैं खाना खाए के आधा घंटा पहली प्लिक्स एसीवी लेके चालू कर दे हूँ। मैं घर के सब काम करके वर्कआउट करता हूँ। एकर टेस्ट भी बहुत अच्छा है अउ एला डिनर के आधा घंटा पहली लेल पड़थे। अउ एला लेवत ना मोला 15 दिन कंप्लीट हो गए हे। अउ एला ले के बाद मैं काफी फुर्तीला महसूस करत हूँ अउ मैं अपन शरीर में बहुत सारा चेंज भी देखे हूँ। अब मोर वजन कम होए लग गे अउ मोर ब्लाउज मन भी ढीला होवत हे। अब मोला 30 दिन हो गए हे अउ मैं अपन वर्कआउट ला अउ बढ़ा दे हूँ। अउ एकर परिणाम ये आइस हे कि मैं एक महीना में अपन 5 किलो वजन कम कर डरे हूँ अउ मैं पहली से ज्यादा फिट अउ हेल्दी महसूस करत हूँ। प्लिक्स एसीवी के मदद से मैं 5 किलो वजन कम कर डरे हूँ। अगर आप मन चाहो तो आप मन भी ट्राई कर सकत हो।